नमस्कार प्रणाम। तो जितना भी भैया वीडियो देख रहा बानी रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया एक गाना जवन की धनिया है जान के पोस्टर रउआ सबके बीच में आ गइल बा। लेकिन भैया ये गाना के ना टीजर आवता ना गाना आवता ना ही कोनो अपडेट आवता। तो भैया रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन सिंह के टीम में ऐसा कोनो इंसान ना बाटे लोग कि पवन सिंह के फैन के अपडेट पहुंचा देवे लोग। लेकिन रउआ सबके बतला दी कि यहाँ रउआ सब पावर स्टार पवन भैया खुद से लाइव आकर और अपने फैन के लिए बहुत बड़ी खुशखबरी दे देनी है। जी हाँ, रोज के बतला दी कि भैया लाइव आकर और इतना बतलानी है कि कौना कारण से गाना के टीजर और गाना नहीं आवता। रउआ सबके बतला दी कि बहुत सारा यूट्यूबर और बहुत सारा लोग ऐसा कहे वाला बा कि खेसारी लाल के एग्रीमेंट के वजह से पवन सिंह के गाना ना आवता। बहुत सारा यूट्यूबर जवन की खेसारी भैया के यूट्यूबर बा दो चार गो चमचा सा उकनियो कहता कि खेसारी लाल यादव के माना कैला से पवन सिंह के पोस्टर आइला के बाद भी टीजर गाना ना आवता। तो रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया बतानिए कि कोनो टेक्निकल इशू के वजह से गाना और टीजर ना होता रउआ सबके बीच में। लेकिन एगो बहुत बड़ा खुशखबरी रउआ सब ला दे देनी है कि भैया कल ना तो परसों तक गाना 100% रउआ सबके बीच में आ जाए जौन की उषा फिल्म से गाना आवे वाला बा। गाना के टाइटल भैया रउआ लोग के बतला ही देले बानी धनिया है जान जौन की देहाती गाना स्पेशल सॉन्ग जौन की बहुत बड़ा गाना होके वाला बा। जैसे पुदीना ए हसीना गाना रहे वैसा ही धनिया ये जान जौन की विजय चौहान जी लिखले बानी एक अपने कलम से बहुत अच्छा तरीका से सजैले बानी। रउआ सबके पता है कि विजय चौहान जी के गाना भैया कितना हिट होला। तो रउआ सबके अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बताएं। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।